हाइला फूफा नाश्ता हाइला फूफा पानी। अरे साला अंडा हमारा अंडा कहाँ ले ले रे? ए भैया माई दे लइया कलैया फूफा खाइहन। ए गार मारी फूफा के हमारा अंडा कोनो सारवा ना खाई। अंडा ई साला के फूफा तू खा खाओ कुटुम खाओ डराओ मत ई साला अंडा के बच्चा बा। ए फूफा अंडा के खाइल पूरा गांड बाहर निकाल दे हम। अगर अंडा के छू देला नु ता तोर से परवा ले हम। ए कुटुम खाओ रहुआ हम बानी नु। फूफा अंडा के छू देला तो तोहर मुंह छुकर के तोरा गाड़ में साट दे हम। खाओ मेहमान खाओ ढिटे। फूफा तू खा हम पकड़ ले बानी। ए फूफा फूफा तू डरा मत ढिटे खा। ए बाप रे बाप अंडा मुंह में जाता।